सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 6 जनवरी तक अपन गंतव्य तक पहुंच जायत आदित्य एलवन। 116 सीट वाला एयर इंडिया के महाविमान दिल्ली एयरपोर्ट पर उतरल। बिहार के उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव के कोर्ट से भेटायल विदेश जाय के इजाजत। अगिला बरस लेल अभिये से रिटर्न फाइल कैल जा सका हे। एकरा लेल फारम 1 आउ फारम 4 जारी कर देवल गेल हे। बीपीएससी दोसरका चरण के रिजल्ट शिक्षक वाला आवे लगल हे। भारत आ रहल पोत पर अरब सागर में ड्रोन से कैल गेल हमला। डीएमके नेता के बिगड़ल बोल, उ कहलक हिंदी बोले वाला बिहारी साफ कराहत शौचालय। मोहनिया में एगो ट्रक धक्का मार देल जेकरा में माय और बेटा के हो गेल मौत। लोग ट्रक में लगा देलन आग। इजरायली हमला में गाजा के एक्के परिवार के 76 सदस्य के हो गेल मौत। कराची के ट्रेन में भेटायल बम। शनि ग्रह के चंद्रमा पर जीवन के है संभावना। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 487 के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन जनाब खालिक हुसैन परदेसी कैल का। ई अवसर पर मुख्य अतिथि के रूप में गुफरान अशरफी रहलन उपस्थित। बोध गया में बोधि वृक्ष के नीचे विश्व शांति लेल 32 देश के धर्मगुरु कैलन प्रार्थना। दलाई लामा कहलन कि स्वार्थी मानसिकता के त्याग जरूरी है। बानावर महोत्सव आज, एकर उद्घाटन करतन मंत्री रत्नेश सदा। फतेहपुर के दुब्बा गांव में दबंग लोग महादलित परिवार के साथे कैलन मारपीट। अब कुछ खेल के समाचार। स्वर्ण पदक विजेता पहलवान वीरेंद्र सिंह भी लौटौलन पद्मश्री। पहिलका पारी में ऑस्ट्रेलिया के भेटायल मामूली बढ़त। भारत अभियो है ऑस्ट्रेलिया पर हावी। अंतिम वनडे में बांग्लादेश न्यूजीलैंड के 9 विकेट से हरा देलक। मैनचेस्टर सिटी जीतल पहिल क्लब विश्व कप खिताब। चल चलित एक बेर फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।